ई मौका ने चूकणो नहीं हो, मौको तो कोई भागी वे जका ने मिले साहब, हरेक ने थोड़ी मिले। आज नाम लेवां आपां, अबार जयकारो लगायो, भजन गायो, तो हरेक रा थोड़ी गाईजे, कोई अच्छा कर्म कर्या जका रा गाईजे। गांव में कोई वोट वेणा सरपंचां रा, गांव रा हगळा कियो, भाई आपां ने अबके पेटी कोनी रखणी, आपां ने निर्विरोध सरपंच बणाणा। अबकी बार चुनाव नी करणा, एक चोखा आदमी रे गळा में माळा पेराणी है ताकि 5 साल आपणी सेवा करे। तो गांव वे जठे तो कीं न कीं मिले ही है। तो गांव रे मांयने वो भी हो, गोचा करबाळो मिनख है। तो गांव रा कियो, म्हे तो हगळा राजी हां, पण वो फलाणो राजी है कि नी है? तो गांव रा विचार करियो, नी वे तो बीने ज माळा दे दो, वो चाहे जका रे गळा में माळा घाल दे। वो कहे जको गांव रो सरपंच, बीने एक ने ज कह दो, थूं घाल दे आ माळा। अब आ माळा ली जार बीने, बी छोकोड़ा ने, छोका रो उल्टो वे जका ने दी माळा। अरे भाई साहब, आ माळा है यार, आ माळा थूं जीरे गळा में घालेला, वो गांव रो 5 साल को सरपंच है। भाई खड़ो वियो, माळा हाथ में लीवी, अर आपो आप फेर ली। अरे गांव रा कियो, ओ काई करियो? बोले, आयोड़ो मौको कुण चके है, 5 साल पळका बंदा रा पड़ी। हाँ, तो रामजी रे नाम रो मौको आपां ने चकणो नहीं है, लावो लेणो है, बड़ो अमूल्य जीवन है। जय श्री राम। एक शाम वीर तेजाजी महाराज के नाम ग्राम सेकासनी की पावन धरती को वंदन प्रणाम। वीर तेजाजी महाराज, टीला बाबा, परमपिता परमात्मा ठाकुर जी महाराज, माता पिता को वंदन प्रणाम। आज की भक्ति में पधारे सभी मोतियों महंगा मेहमान, सभी पिता तुल्य बुजुर्ग, मातृ शक्तियां, युवा साथीगण, समस्त ग्रामवासियों को वंदन प्रणाम। सबां रे चरणां में कोटि कोटि वंदन। गणेश वंदना, गुरु वंदना। भाई दिनेश टेला, आपके मुखारबिंद से इस भक्ति का शुभारंभ हुआ। गुरु वंदना के साथ इस भक्ति ने और आगे बढ़ा रिया हां। सभी बड़ा प्रेम हूं जयकार लगाजो, ताकि हम सबरी हाजरी भगवान रे चरणां में लागे। भगवान परमपिता परमात्मा भी राजी वे कि म्हारो भगत कुछ समय निकाल म्हारी भक्ति में आयो है, तो मैं वांरी झोली जरूर भरूं, क्योंकि दिया बिना भगवान कोनी देवे। पहली बैंक में खातो खुलाणो पड़े, पछे ब्याज हरू है। अब आपां तो कां मैनेजर आपांरो भाई, हाथ मिलाणो ब्याज आतो वे तो साहब, हगळा घर का न्याल हुजे, तो कोई खातो ही नी खुलावे। तो पहली आपां ने खातो खुलाणो पड़ी, जयकारो लगार, जण भगवान देणो हरू करी। अब कोई रे एक रो आवे, कोई रे दो रो आवे, यार कोई म्हारा ती ऊंगायलो बैठो है जो कोई जावे। हाँ, मूलधन ही गमार बेवे। इसलिए आपां ने बड़ा प्रेम हूं खातो खोलणो भगवान रे दरबार में, ताकि वो ठाकुर जी महाराज, तेजाजी महाराज, टीला बाबा राजी वे और आपां रे नौ निधि रो वासो कर देवे। बोलो वीर तेजाजी महाराज की, श्री टीला बाबा की, बोलो ठाकुर जी महाराज की, वीर गोगा जी महाराज की, श्री बजरंग बली की, उमापति महादेव की, सेवादास जी महाराज की, बोलो संत परसराम जी महाराज की जय हो। जका जयकारो लगायो बाने बहुत बहुत धन्यवाद है। अर कोई आगा पाछा ही कोनी विया बाने छोटो मोटो अहमदाबाद। कठे कठे तो जय बोलणी पड़ी है बाने। अठे जागण में आ रही थी हंको करां, तो भगवान पूछी, बोल बता, लाज किरों करी? बोले, भगवान, घराणो चोखो मिलियो, लेकिन भजन म्हारूं नहीं वे। जयकारो म्हारूं नहीं लागे, लगाणो पड़ी साहब। आदमी जीवन भर कमावे, जीवन भर दौड़े, लेकिन भगवान री भक्ति री टेम आपां थोड़ी कंजूसी कर लां तो वो देवण वाळो धणी कांई ठा, देतो वे तो ही मना कर देवे कि तू भक्ति में भी लारे रियो तो अभी शक्ति में भी लारे रहे। इसलिए म्हारा प्रेम हूं जयकारो लगाणो है और जयकारो बिना खर्चे रो साधन है। ना कोई घिसे जीभड़ली, ना कोई लागे दाम, और ना कोई पंथ निवारणो, मना क्यों न सुमरे राम, मना मुख राम रटीजे, ओ पड़ियो जस अब क्यों नहीं लीजे। पड़ियो जस है, ई जस ने कोई हरेक नहीं ले सके साहब, कोई भागी वे जिरे घट में भगवान जिंदा है, क्योंकि जयकारा वही लगाता जिसकी मस्ती जिंदा है। जागरण में जयकारा वही लगाता जिसकी मस्ती जिंदा है, और आकर भी यदि जयकारा नहीं लगाता तो समझो कोई धरती पर जबरदस्ती जिंदा है। वो कोई रामजी हूं छाने जी रियो है, लागे सांवरिया री कठी लाज को आंख पड़ी कोनी है, आधार कार्ड में कोई डुप्लीकेट नंबर छप्योड़ा है। बाकी साहब चोखा चोखा ने उठा लिया और झपीड़ लागो 2019 वाळो, मूंडा बांधण वाळो। हाँ, इसलिए बड़ा प्रेम हूँ एक जयकारो लगाओ, ताकि लागणो चाहिए कि आपां टीला बाबा रे दरबार में बैठा। थाने बार बार खोटी नी करां, मने ध्यान है मोटी पांत है, आवड़ी लंबी है, 6-6 उमरा लिया पे होते है। हाँ, दांतलो पावणो बहुत दोरो है, लेकिन वो भरी जणा पावां ना। बोलो श्री टीला बाबा की, वीर तेजाजी महाराज की, बोलो सुरसुरा धाम की, गढ़ खरनालिया दरबार की, सती पेमल मात की, बोलो उपासक राजा की जय हो, जय हो। यार, ओ मौको चूकणो कोनी हो। जठे जेरो नंबर आवे बठे हाथों हाथ, क्योंकि ज्यूं जान जवारी में रेवां ना, नाम लिखी जाए कागज में, केड़ा थोड़ा म्हारा भाणजा रो पहले लिख दे रे भाई। कि मने ध्यान है कि स्टील गिलास हाथे आवणी है। अठे तो म्हारे तो गिलास लाया कोनी। मैं तो लायो हूँ मोटोड़ी पिकअप भरियोड़ी छबड़ियां। सुबह 4 बजे हगळा ने बांटूं मैं। तेरू नाम देवे जगह। लारे पिकअप पड़ी है तिरपाल करियोड़ी, पण देऊं 4 बजे। हाँ, छबड़ियां, हाबूदाणियां, टोकरियां, गरम टिफिन, कई कई लेन आया हाथे। हाँ, गाबा धो जका बुरश न, गाबा फाड़े जकी बे होटियां। हाँ, पण देवां 4 बजे, पहली तो कोनी देवां। हाँ, जका घरे जाए तो माने घर दीठ देवां, लेकिन अठे बे जका ने दो दो आइटम देवां। लेकिन जयकारो लगाणो पड़ी। ओ रामजी रे नाम रो एक चुनाव है कि रामजी आपां ने तय करे कि कुण कुण म्हारी भक्ति में बैठो है। हाँ। ओहो, ओ, ओ। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। संत बड़े परमार्थी, संत बड़े परमार्थी, और शीतल जिनका अंग। भाई साहब वास्ते ताली बजाओ एक बार। तो इतना मैडम हिम्मत तो करी है। बहुत बहुत धन्यवाद। यह है मेड इन इंडिया की बैटरी। बोलो श्री उंदड़ी धाम की, अजमलगढ़ अवतार की। एक बार ऊबा जगह री जय बोल दो। बोलो ऊबा जगह री। बिराजो, बिराजो। हेठा बेवो, अरे दरी माथे बेवो, खड़ा मत रहो। खड़ा क्यों हो? अबार ओ सीजन कोनी खड़ो रहणा रो। अबार तो ऊबा वे जका रे गळा में माळा पहरावे। यार माळा 2.5-3 करोड़ निवड़े। ऊबो कदे नी, ऊबा जका। पछे आप धके जनता लारे। बहुत बहुत धन्यवाद उंदड़ी धाम के तमाम भक्तों का। इतना प्रेम हूँ आप रात्रि 12-1 बजे रो टाइम और पूरा मगन मस्त वेर बाबा रो जमो सुण रिया हो। बाबूजी रो पूरा आशीर्वाद आपां ने सबां ने मिल रियो है और ये आशीर्वाद रे साथे साथे आपां सभी लोग बाबा रा गुणगान भी करां। और आपूं मैं जको निवेदन कर्यो, एक भवन है बीं रे माथे आपां ने छत करवाणी है, बी छत ने आपां सभी लोग भेळा वेर मिंदर बणा सकां तो छत तो थोड़ो सो काम है। थोड़ी थोड़ी राशि भी लिखावांला, एक एक छीण भी लिखावांला। देखो, आपां 10-10 रुपया भेळा कर अयोध्या भेज्या, अतो मोटो राम मंदिर बण गयो, बण्यो कि नी बण्यो? आपां छाती ठोकर कह सकां, आपणी आवण आळी पीढ़ियां छाती ठोकर कह सके कि म्हारा पिताजी, म्हारा दादाजी, म्हारा काका और म्हारा भाई भी राम मंदिर में 10 रुपया दिया। आपां ने बड़ो गर्व होवे कि अयोध्या में आपां री एक ईंट लागोड़ी है। आ छाती ठोकर आपां कह सकां। आपां कदी बठे भारतीय जावां ना, लेकिन आ कोनी महीना 2 महीना उठे रेवण वास्ते जावां। जावां तो ये आंगळी कहर कहवां कि ओ मिंदर बणावण में आपां रो भी सहयोग है। ई मिंदर में भी आपां रो एक एक रुपया हूँ सहयोग है। करोड़ां तक रो मिंदर बण्यो, एक भवन बणार आपां ने तैयार करणो ताकि कोई स्वामणी करां, जागरण करां तो वो भवन आपां रे काम आ सके। आप मेरो और हाथ जोड़ के निवेदन है, और कठे राशि दीवी नहीं दीवी, कठे रसीद कटाई नहीं कटाई, आज ही बाबा रे वास्ते आप खाली मत जाजो अठूं। आया हो कुछ भावना लेन, तो ई बाबा हूँ एक मन्नत मांगर जाणी है, बाबा, मैं 500, 1100, 2100, 1000, 10,000, 15,000, जो भी म्हारी श्रद्धा बणे जित्ती मैं कटाऊं, ए बाबा म्हारा भंडार पाछा भरजे। मैं वादो करूं ई मंच माथूं, क्योंकि महात्मा लोग केवे के देत को हरि देते के सुदामा दास, अर नहीं दे जका ने कोनी देऊं, तो फेरा फिरूं 50। भगवान कृष्ण सुदामा जी ने कह्यो कि मने म्हारे वास्ते कोई परमार्थ में देवे, म्हारो नाम लेर देवे, बीने मैं 1000 गुणा पाछो देऊं। अर म्हारो नाम लेर खाली जीमर निकळ जावे, बीरो हैजो कोई पाछो कढाऊं। आ भगवान कृष्ण सुदामा ने कह्यो, देत को हरि देते मार मार के हेला, अर नहीं दे जका ने कोनी देवे, भली फेरिया देवो पहला। कित्ती फेरिया दे दो, खूणिया रगड़ो, चाहे नाक रगड़ता जाओ, चाहे डंडोत करता जाओ, बाबो पहली देखी आपारो बैंक अकाउंट के ईरो दियोड़ो कित्तो दान है। पहली दियोड़का ने ध्यान करी, पछे देखी वो गियो तो दियो, पण जीम्यो कित्तो। के साहब, गियो तो 1000 बार हो, अर 1100 बार जीमण आयो। बी जीमण को भी आपां रो पाछो लेखो देणो पड़े। चाया कित्ती पीवी जागण में, बीरो भी आपां ने लेखो जोखो देणो पड़े। कांई लारे भीत काढो कांई? ना खूंटा ठोको। तो आप सबने म्हारो हाथ जोड़ के वही निवेदन है, लगभग हजारों आदमी आपां बैठा, थोड़ा थोड़ा, 50-50, 100-100, 50-50, 500, 1000, 2000, 10,000 करियो हां, तो मैं कहूं 1 घंटा रे मांयने आपां ओ भवन बणा सकां। और म्हारी भक्ति संध्या में करोड़ों रुपया एक रात में आवे, 15-15 करोड़ रुपया भी एक रात में भेळा करोड़ा। राते जिण गांव में हा, बठे तीन तो टीन शेड आया, एक शेड की जरूरत थी, तीन शेड आ गया, 40 बाई 100 का तीन टीन शेड बण्योड़ा। चावे तो एकलो आदमी भी वो भारो उठा सके, लेकिन आ मन में होचे के देवां कि नहीं देवां, होचणो नहीं। सोचियो तो कुण? जकां रे कने धन होई कोनी। बे ही सोचियो कि म्हारे कने भगवान वेतो तो मैं ही दान 1000 जगह आपां देवां। कठी पीपळियां के तोड़ा बांधां, कठी कीं देवां, कठी टीपणा में देवां, कठी शास्त्र में देवां, कठी फलानी दुनिया री कित्ती जगह जठे आपां देवां, लेकिन लेने की जगह है तो बाबा रो दरबार है, माँ को दरबार है। चाहे वो गौ माता है, चाहे माँ जगदम्बा है, चाहे रूणीचा रो बाबो है, चाहे तेजाजी है, चाहे पाबूजी है, चाहे वीर बीगोजी है, चाहे महाराणा प्रताप, ए सूरा हा, ए आपरा प्राण तक दे दिया परमार्थ रे वास्ते। बोलो गौ माता की, बोलो रामसा पीर बाबा की। तो आप समझदार हो, बुद्धिजीवी हो, गुणीजन हो। इस भवसागर संसार सूं अपनी नैया पार करे तो वे अपना गुरुदेव है, सदगुरु भगवान है। सत्य की राय बताए। गुरुदेव अंधारा मूं चांदणा में ले जावे, आप दीपक खुद रोशनी कर देवे, जीवन में अंधेरा ने प्रकाश में ले जावे। एक डूबतोड़ी नाव ने पाछी नैया ने तिरा देवे, वारो नाम सदगुरु भगवान। नुगरा ने सुगरा कर देवे, वारो नाम है सदगुरु भगवान। अज्ञानी ने ज्ञानी बणा दे, वारो नाम सदगुरु भगवान। कोई आदमी जीवन में 5 रुपया भी नहीं दिया वे दान में, तो बाने इस दया रूपी, धर्म रूपी नाव में बिठार भवसागर सूं पार कर देवे, प्रेरित कर देवे दान देने के लिए, वारो नाम है सदगुरु भगवान। तो हम सभी बड़े प्रेम से इस गुरु वंदना के साथ इस भक्ति ने आगे बढ़ा रिया हां। तो जितने भी भक्त खड़े हो, आपसे बार बार इसलिए कह रहे हैं कि आप गौ भक्तों की श्रेणी में आते हैं। अभी इंग्लैंड और ब्रिटेन, फ्रांस, जर्मनी वेतो तो मैं कोनी कहतो बैठने को, क्यों बारो काम है पूरे दिन फिरने को। और भगवान बाने जूणी ऐसी दीवी, फिरो 24 घंटा। आप गौ भक्त हो और घर सूं अठा तक आ गया तो दो कदम और बढ़ा लो, ई दरी माथे आर बेवो तो ई दरी की शोभा बढ़े। आप लगभग महीना भर सूं ई कार्यक्रम को प्रचार प्रसार कर रिया हो, तो आपसे मेरा निवेदन भी है कि जो जो अलग अलग गठबंधन करके खड़े हो, अलग अलग टीमें बनाकर खड़े हो, ये ग्रामीण ओलंपिक नहीं है, आप आके बैठ जाएं। मुझे पता आप सब गोल्ड विजेता हो, तो आपको सुनाई भी दे रहा है। लाइट व्यवस्था जीतू जी रलिया से निवेदन है कि मंच के नज़दीक जो कूलर है उसको स्टार्ट करवाएं। लाइट री व्यवस्था जीतू जी ने मत कहो, ऊबा जका ने कहो। ऊबा जका ने निवेदन है कि दो तार जोड़ दो अठे आर। कम से कम म्हाने तो नी तपे। अरे थे वैसे ही ऊबा हो, अठे ऊबो और चाहे ट्रांसफार्मर माथे ऊबो, ऊबो तो वैसे ही रहणो है। हाँ। आज आपां ने अवसर मिल गयो भगवान की भक्ति करण को, आज अवसर मिल गयो भगवान का भजन सुणने को, क्योंकि ये चीजां हरेक रे नसीब में कोनी है। भारत में 125 करोड़ जनसंख्या, रोजीना भजन कोनी हुणे। कई रे कर्मां में भोजन लिख्योड़ो है, तो कई रे कर्मां में खाली गाबो ही लिख्योड़ो, बो पेराणी चेंज करे दिन में 25 बार। तो कई रे कर्मां में केवल जीमणो ही लिख्योड़ो, 24 घंटा अंगोर ही खावे ज्यूं चरे ही चरे। और कई रे कर्मां में भजन लिख्योड़ो है। अच्छा नसीब करे आपां कि आपां रे किस्मत में, आपां रे नसीब में भगवान की भक्ति लिख्योड़ी है। देखो कितनी बड़ी बात है, क्योंकि खेत में घणा ही मूंग 5 किला बावां, हगळा 5 किला थोड़ी उगे, कठी बाबर और कठी धमासो और कठी ऊंट कंटाळो और कठी मालडो और पतो नी केड़ा केड़ा बीचे और रूंखड़ा उग जावे। इणी तरह हूँ भगवान री भक्ति रे मांयने आपणे शरीर में कई तरह रा एड़ा असामाजिक रूंखड़ा है, बेने बारे काढ़ने वास्ते गुरु करना पड़े। उण पापियां ने भगावणे वास्ते आपां ने गुरु शरण में जाणो पड़े। और वे सदगुरु भगवान जो आपरी शब्द रूपी बौछार सूं आपां रा वे पापियां ने, आपां रा वे अपराधां ने, आपां रा वे कर्योड़ा कुकर्मां ने दूर भगा देवे, वांरो नाम सदगुरु भगवान है। और इस जगत में लाखां में करोड़ां में एक या दो ही सदगुरु भगवान की प्राप्ति कर सके, क्योंकि जिरा किस्मत अच्छा हुवे ना, बांरे कर्मां में भगवान की भक्ति लिखे साहब, बाकी हरेक रे नहीं लिखे, लाखां में नहीं करोड़ां में एक या दो ही। क्योंकि जगत में मीरा, मीरा, मीरा तो घणी है, लेकिन बा मीरा बाई मेड़ता में नाम अमर कर लियो। आज दुनिया बांरो नाम पहचाणे, मेड़तो मीरा बाई रो। मीरा तो अपणे गाम में है, दो चार पांच मिल जावे, लेकिन बे जॉब कार्ड लियोड़ा फिरो, नरेगा में कोई कोनी मांडे। बा मीरा मेड़ता आळी नाम अमर कर लियो। यार आज आळी मीरा बस आया फूफोजी तीन आळी बस में चार आळी में हीक दीवी फिरी। बा कर्माबाई नागौर जी, ओ नागौर की धरती है साहब। नमन करूं ई धरती ने, नमन करूं ई मरु माटी ने, जठे आप जैड़ा सूरवीरां को जन्म वियो। जिण धरती पर तेजाजी महाराज अवतरित विया, जिण धरती पर मीराबाई, कर्माबाई, राणाबाई, फूलाबाई अवतरित विया, बा कर्माबाई। और आपरे नागौर जिलो, मकराणो तहसील, कालवो गांव, डूडी जात में जीवण जी डूडी रे घरां जलमी कर्माबाई जाटणी। 31 दिनां में 12.25 मण खीचड़ो जिमा दियो ठाकुर जी ने, 12.25 मण 31 दिनां में। आपां ने 31 साल वेगा, मिंदर का टंकोरा ठोक ठोक ठोला भांग नाख्या, पण हाल ठाकुर जी कोनी पूछ्यो कांई चाहिए। 31 साल वेगा मंदिर में फिरता ने, लेकिन आज तक पतासो नी खायो ठाकुर जी आपणा हाथ रो। क्यों? के तो मिंदर में आपां गया कोनी यार, गया तो फिर आपणे कने भाव हो कोनी। आपां आया हो, ई जागण वो मंदिर है, ई मंदिर में आया तो भाव राखजो, क्योंकि जिरे कने भाव है, बीरो ही माल बिकणो है। यार जिरो भाव नहीं है तो सजनो, चाहे मंडी में पूरे दिन बोरिया लेवड़ा बैठा, वो भाव बिना कोई कोनी खरीदे। यार भाव हो, आज हूँ 6 साल पहली गंवार बिक्यो 40,000 रुपया कुंटल। यार अब जो भाव कोनी, तो अब यार भेड़े भी कोनी खावे, भैंसे ही कोनी खावे भी, पड़ियो है बोरिया में भरियोड़ो, को दई खावे यार कोई टटो, सब मिट्योड़ो खेल है। इसलिए भाव रखना बहुत जरूरी है। तो इसलिए आपको बार बार मैं बैठने का इसीलिए बोल रहा हूँ, आ कोनी थे ज्यादा बैठो जण म्हारी कोई सीटां ज्यादा लिखीजी विधानसभा में। मैं बार बार थाने बैठण को ई वास्ते कहूं कि मैं भी बैठा और भाई साहब भी कह रिया बार बार बैठो, कि बैठण में जको चीज आनंद आवे ना, बा ऊभो रेवण में कोनी आवे। बस में कई दूर आदमी ऊभो रे, पाड़ोसी पाड़ोसी हगळा खूणिया ठोक ठोक लारला ने धके, धकला ने धके ले आवे। यार बस में सीट माथे बैठो वे ना, बीने कोई कोनी छेड़े, भाई साहब आप सीवां जावोला कि रताऊ जावोला, क्योंकि बीरी सीट रिजर्वेशन है। इसलिए अपनी सीट पर आकर बैठे, ताकि भगवान भी देने वालो छप्पर फाड़ कर देवे। ऊभो वे जण भगवान ही ठा हो तो तानसेन खातर आयोड़ो है। इने तो की जरूरत ही कोनी। हाँ, और तो अबार मिराज ही लोगां को ले थोड़ी देवे नी। आप आळी पूड़ी तो धके अखबार हेठे घाल आयो अलमारी में। हाँ, नी, उपड़ जी लोग कठे। हाँ, इसलिए आपसे हाथ जोड़ के निवेदन है, आप बैठिएगा, गौ माता का प्रांगण है, आनंद लीजिएगा। आनंद बिना रुपया मिले सा, पैसा नहीं मिले। तो सतगुरुदेव भगवान ने आपरा शिष्य हाथ जोड़ अर्ज करे, प्रभु, किसी सज्जन के पास यदि कोठियार की चाबी है तो वो मंच तक ले आए। किसी के पास से चाबी है, शायद उनका फोन नहीं मिल रहा है, फोन नहीं लाग रियो म्हारे, not reachable आ रियो है, तो उनसे निवेदन है कि आप चाबी तुरंत मंच तक ले आए, कोठियार की चाबी। हाँ, कोठियार की चाबी लिया थे बैठा और म्हाने हगळा ने डिगाओ, हगळो सामान मांय पड़ियो है। यार आप चाबी ले, not reachable. तपत बुझावे ओरन की, प्रभु दे भगती को रंग। कबीर दर्शन संत का मन सायब आवे याद। लेखा री तो एक घड़ी यूं बाकी री बकवाद। आग लागी आसमान में, झुर झुर पड़े अंगार। संत न होते दुनिया में तो जल जातो संसार। निवण बड़ी संसार में, नहीं निवे सो नीच। धारा ज्यूं पर्वत कटे वो रेत गूंदलो बीच। निवे जो आंबो आमली, निवे रे दाड़म दाख। यो अरंड बिचारो क्या निवे, ज्यांरी ओछी कहीजे साख। अपने नागौर जिला में चेनार नगरी माली समाज में संत हुआ राजूराम जी माली के घरां लिखमीदास जी महाराज। गांव अमरपुरा में भगवान की भक्ति करी और लिखमीदास जी महाराज ऐसा संत हुआ नागौर की धरती पर, ज्यूं टीला बाबा हुआ काठौती में, उणी तरह हूँ अमरपुरा में लिखमीदास जी महाराज भगवान की भक्ति करी। भक्ति करता करता रात रा पावड़ो छोड़ खेत में और भगवान रे भजनां में चला जाता। देखो, चार भुजा रो नाथ सांवरियो, तीन त्रिलोकी नाथ, विष्णु भगवान खुद लिखमो जी रे खेत में पाणत करने वास्ते आता। कितनी बड़ी बात है साहब। आज तो खेत रे तार करन जावां, अर घरे जार आराम हो जावां, जिते पड़ोसी आवे तो बानीट खोल देवे। अन भगवान बांरे घरे पाणत करने वास्ते आता, कितनी भक्ति करी वेला वे, कितना नाम लिया वेला, जण भगवान बांरे, त्रिलोकी रो नाथ बांरे घरे पाणत करवाने आता और सुबह घरे पाछा खेत जाता तो पूरा क्यारा एक हिरका पायोड़ा, एक भी धोरी में उजाड़ कोनी वियोड़ो। इतनी भक्ति करी जण भगवान बांरे पाणत करवाने आया। वे लक्ष्मीदास जी महाराज एक बहुत बढ़िया वाणी लिखी, लिख्यो भाई। अरे साधो भाई, ए जी बिना रे निवणे, ए कुण तिरिया जी। जय हो। ए जी आदू आदू पंथी निवण पति मोटो रे, आदू आदू पंथी निवण पति मोटो, संती सती रे वाणी तिरिया ओ राम जी ओ साधो भाई। अरे बिना रे भजन कुण तिरिया जी। ए जी, ए जी, ए जी। जय हो भाई। ए जी नाभि कमल बीच चेतन चौकी जी, मनपति आसण धरिया। आसणी मारी डिड कर बैठा वो, आसणी मारी डिड करी बैठा जी। अजी पारे सुमिरणी करिया वो साधो भाई ओ राम जी। ए बिनो निवण कुण तिरिया जी। सत री संगति ने निवण करूं जी म्हारी, सत की संगति ने जिनमय बैठ के सुधरिया। ओ राम जी वो सतगुरु बिना वो निवण कुण तिरिया जी। अरे ढेलू भाई, गिरीश। ओ तीजो निवण म्हारा चांद सूरज ने जग में उजाला करिया जी। निवण करूं जी म्हारा अनदेव ने, निवण करूं जी म्हारा अनदेव ने, जिनसे वो ओदर मेरा भरिया वो साधो भाई। ओ सतगुरु, ओ बिना भजन कुण तिरिया जी। जय सिया राम। ओ बिना पाळ भवसागर भरिया रे। ए जी घणा डूबा ने थोड़ा तिरिया जी। गुरु खीमजी रे शरणे लिखमो जी बोल्या वो, गुरु खीमजी रे शरणे लिखमो जी बोल्या, भूल भरम सब टलिया वो साधो भाई। ओ सतगुरु बिना वो निवण, हाँ, बिना वो भजन कुण तिरिया। बोलो श्री माता पिता गुरुदेव की, श्री टीला बाबा की, वीर तेजाजी महाराज की। बिना निवण कुण तिरिया। अब ई चीज ने कोई जाणे सके, जाणे, हरेक नहीं जाण सके। मैं बार-बार आ चीज क्यों कह रियो हूं? आ कोनी थे छीणा भेळी हगळी करो जो मैं डिग्गी में घालर गांव ले जाऊं। ए जकी छीणा चढ़ी जकी अठे चढ़ी। और म्हे भी जावां जद कह सकां कि हरेडाणा में रात गया और एक भवन बणवार आया बाबा रे दरबार में। ओ एक म्हारी जिंदगी री प्रथम मिसाल है कि मैं हरेडाणा में आयो तो बाबा रे दरबार में कुछ करके जाऊं, एक दो, 10, 15, 20, 50, 100 छीणा चढ़ा के जाऊं, ताकि एक भवन बण जावे। कई कोनी, सुबह नहीं, 5 दिनों दे दियो, 10 दिनों तो कणे दे दीजो। हाँ, कणे दे दीजो। मैं थाने घरे मांगणे कोई कोनी आवे। हाँ, वो मारको लागो बैटरी वाला, बागूजी किया बैटरी वाला। हाँ, हाँ, कोई। श्री रामदीन जी मेघवाल आपकी ओर सूं 11,000 रुपया बाबा रे दरबार में, जोरदार ताली बजाओ साहब रामदीन जी रे वास्ते। वाह भाई वाह, देखो हियो खुलियो मिनखां रो। हाँ, कई कहता शुरुआत कर दे कोई तो, शुरुआत भी वेगी है। रामदीन जी ने बहुत बहुत धन्यवाद, आप जठे भी बैठा हो बाबो आपरा भंडार भरे हमेशा। आयोड़ा रामदीन जी अठे म्हारा सुपुत्र आयोड़ा, बहुत बहुत धन्यवाद बाने, म्हारा पूरा परिवार ने। श्री करण सिंह जी रिया आपकी ओर सूं 2100 रुपया बाबा रे दरबार में आया, जोरदार तालियां। लाइव देखे वाने भी निवेदन है बाबा रे वास्ते, राम मंदिर में आप हजारों लाखों दिया वोला, एक बाबा रे वास्ते भवन बणाणो कोई हिम्मत करता हो तो जका लाइव देख रिया हो घरे बैठोड़ा, SS Khinvsar ओम मुंडेल ऑफिशियल चैनल माथे, बाने भी म्हारो निवेदन है, एक एक छीण अठे थे चढ़ाए तो नाम अमर हो जाए, जागो तो नहीं तरियो करे, जिंदगी में थाने माछर नहीं खावे कदे। हाँ, बाबा रो परचो है। एक छीण चढ़ाई दो, माछर नेड़ो ही कोनी आवे। माछर थाने देख 3 किलोमीटर आगो जाए, बोले अंकल आ रियो। श्री बन्नाराम जी प्रजापत, 5100 रुपया। ताली बजाओ एक बार, थे ताली बजाओ। अबार बणाओ देखो भवन पूरो को पूरो। श्री पप्पूराम जी मेघवाल पीपरली, 5100 रुपया। जीरे हाथ है वे ताली बजाओ एक बार। जीरे हाथ है जका ताली बजाओ, नी है जका पाड़ोसी ने बजाओ। सरवण जी सुथार, 1100 रुपया। मनोहर लाल जी सन ऑफ कचराराम जी, 5100 रुपया। पूर्व सरपंच हजारी राम जी बाबूलाल जी मुंडेल, 7100 रुपया। आयोड़ा तो बाबूजी कठे गो? बाबू काका, ओ काकू, राम राम। इमें तीन कम पड़ता, पूरा 11 सपीट देणो पछे। इतो मोटो नाम है, हितरमण काशी थी, मुंडेल हितरमण काशी। तीन और कर दो, बाबा रो दरबार है, भंडार भरिया, पूर्व सरपंच लागे, नाम राखे सरपंच है। पूरा कर दो, बराबर कर दो, लिखण में थोड़ा, बोलण में चौका है, मैं ही थोड़ो हियो खोल बोलूं। कर दूं मारी सोगन? वाह, वाह, वाह रे काकू वाह। जीवता रहो जग में, कांटो नी बागे थारा दोनों पग में। 11,000 रुपया हजारी लाल जी, हजारी राम जी, बाबूलाल जी मुंडेल। तालियां। वाह भाई वाह, जय हो, अमर हो जाओ भाई। ताली बजाओ। भाई साहब, ना जो टीम बैठी हो, थे निर्दलीय हो गए। थे थाने 10 बार कहूं ने एक रा हाथ बाहर काढो। एरा बार तानसेन दे दी वे दूजोड़ा कोई तो एड़ा मिलावे यूं। हाँ? हाथ ही बाहर नहीं काढे, काढे कोई जम्मू कश्मीर बैठा, मैं घाल्योड़ा हाथ नहीं सा, बाहर काढ तो ठरकावे तो, आंगलियां में वाइट आएगा वे तो नहीं आवे, सीधा रखो। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। श्री धनाराम जी पूनिया 2100 रुपया। श्री बागूजी लालर 500 रुपया, बागूजी बैटरी वाला। बुद्ध सिंह जी रावणा राजपूत 1100 रुपया। जेठू सिंह जी भाणु रावणा राजपूत 5100 रुपया। भाणु दिया नानेरा में। शिवलाल जी देवासी 2100 रुपया। और कोई मंडावणा में तो देख लो। ए रुपया थारे बार जोर करन क्यों बोला मैं? 184 देशां में थारो नाम गिपरो। जका आपां ने बिलाड़ा तहसील में नी ओळखता, थोड़ा थोड़ा ओळखता, अबे विदेश में अंग्रेजी ओळखण ढूका थाने 1 घंटा पहले। अबे ठा पड़ गई कि ओ देवीलाल जी एवड़ा जागण में। कई बारू अंग्रेज हो, थाने देख रिया, खूनी हेठे तकियो दियोड़ा। हाँ। देख लो, कितनी बड़ी बाबा री कृपा, थारी ओळखाण, थारा धन री ओळखाण विदेशां तक चली गई, थारो नाम चल्यो गयो। कणी उठार देख लीजो आप, 2 महीना पछे भी आप लाइव देख लीजो। 12 बज और 50 मिनट पर थारो नाम लाइव में चलेला, ऐसे क्यों सर दिन रा काढ लीजो, थारो नाम दिन रा ही टेप में लगार जोर हुणजो। 2100 रुपया। घरां कही, वाह भाई वाह, 2100 रुपया दिया तो नाम बोली जाए। मने बताओ, आ कितनी बड़ी कृपा है। सब कने 1.5 लाख रो बिल आयो डॉक्टर कने। मने बताओ, आज ताईं चैनल माथे आयो कई नाम? यूट्यूब माथे नाम आयो? फेसबुक माथे आयो? इंस्टाग्राम माथे आयो? क्यों नी आयो? 1.5 लाख दिया ने। बे तो आया ज्यूं गया। बे कोई बीजोड़ो लाटो हो जो जोधपुर में निकल गो। ओ लाटो है आपणी खरी कमाई रो। ओ जको पैसो दियो ना भाई, 11-21 हजार देवा ना, ए खरी कमाई रा है कि आपां भगवान रे वास्ते चोखा पुण्य रा पैसा कमाया और पुण्य में लाग रिया, जण बाबो आपां रा भंडार पाछा भरी। जणे लोग ताळियां बजावे। कोई सभाखाना में छुट्टी देर आवे ना, मथुरादास माथुर बारला पाड़ कोई ताळी बजाई? बताओ, धरती माथे कोई एड़ो नर खड़ो वेर कह दे कि मैं मारा बाबा ने छुट्टी दिरान लायो, 50,000 रो बिल आयो, पण बारे भेरू चौराहे माथे तीन जणा माळा लियोड़ा ऊभा आयो। कोई माळा घाली गळा में? कोई नी घाली। क्यों नी घाली? बे आपां री कमाई उण जगह लागणी ही बा लागी। वो पैसो सपाखाना रो हो, अर वो सपाखाना में, ओ पैसो पुण्य रो है, पुण्य में लाग रियो है। तो आपां ने भवन बणाणो है। छाती ठोकर आपां कणी चौमासा माथे जीमां ना, जब छाती ठोकर कह सकां कि आ पिछली छीण है जकी, आ मैं दीवी, ताळियां बजाए मैं दीवी। बोलो, इतनी बायां बैठी हो, काई फर्क पड़ जाए, मने बताओ। अरे 10-15 हजार तो करवा चौथ के दिन उपाड़ो थे। 10-15 दिन पहली बा किसी माता आई, पीपलियां ने डोरा बांधे जगह। हैं? किसी बारस माता, किसी माता आई? दसाई। पूरी पीपलियां बांध दी भायां थे। आ पीपली बापड़ी थारो कांई बिगाड़ करियो? राती लाल कर दी मोलियां बांध बांध। मैं पूछ्यो एक भाई ने, मैं कियो भाई पीपली क्यों बांधो? बोले ओम जी थाने ध्यान कोनी पीपली बांधणो कांई वे? मैं कियो बताओ। बोले धणी माथूं भार उतरे। मैं कियो भैंस की हांकळ बांध दे, देवाळ उतर जाए। हाँ? ई पीपली को कांई दोष है? तो हे, एक जणी पकड़्योड़ी गड्ढो और यूं खांच खांच बांधे बंधणो। करवा चौथ के दिन 15-15 हजार रुपया उपाड़ां सुबह शाम ताईं, और शाम रा साहब ने खड़ा करे उठे डागला माथे। हामी आटा री खैनी लियोड़ी, पप्पू पास हो गया। ओ बेटो तानसेन खड़ो ही तो हना डूबो थके। अब खैनी में इलियां फस्योड़ी। वो भाई के मैं थने दिखूं? बा बाई के थे तो कोनी दिखो, इलियां दिखे इलियां। इलियां कोनी, इलो, इलो, मोटोड़ो इलो। मैं पूछ्यो, मैं कियो खैनी में मुंडो देखणो कांई वे? बोले, थाने ध्यान कोनी, खैनी में मुंडो देखबा ऊं धणी री उम्र, जोरूं बोलो, उम्र बधे। अरे मैं कियो उम्र बधे? कियो हाँ। मैं कियो जण खैनी तो पीपा पड़ी, आटो क्यों कोनी बधे? तीजे दिन पिसावती फिरे, पीणो निटगो। अब मुंडो देखणो उम्र बधे जण आटो ही बधणो चाहिए। पूरी बस्ती ने न्यूतो दे दो, पण आटो तो जल्द जल्द पींदो आवे सीधो। थोड़ी थोड़ी हिम्मत करो माता बहनों, एक एक छीण आप देवोला, भगवान खूब आपरा भंडार भरेला। आपरे घर में अन धन री लक्ष्मी रो कोई घाटो नी आवेला, बच्चा बड़ी नौकरी में जावेला, कुल को नाम रोशन करेला, लंबी उम्र वेला, बाबा री कृपा हूं हमेशा माँ जगदम्बा थारा भंडारा भर्या राखेला। थोड़ी थोड़ी हिम्मत कर लो, कंजूसी मत करो यार। आटे नी दियो तो मैं तो बाबा ने कहूं, बाबा सुबह जीमण आवे जण ध्यान राखजे। हाँ, थोड़ो साग में लूण इतो नाख दीजे। हाँ देखो भाई, हाँ लियो, लियो, लियो भाई जी लियो। तो हिम्मत तो करियो, शुरुआत कर दी। 500-500 रुपया देवां तो आधो छपरो तो आपां बणा देवां, आधो हॉल। कांई नाम भाई जी? बागोरिया माता की, वो बागोरियो, भोपालगढ़ बागोरियो। ममता बाई 500 रुपया दिया साहब, ताली बजाओ ममता बाई रे वास्ते। बागोरियो आया 500 रुपया, भोपालगढ़ तहसील रुपयो आई गयो सीधो बिलाड़ा तहसील में, कोई टोल टैक्स नहीं। थोड़ी करो हिम्मत। देखो कितनी बड़ी बात है, बाई जी ठेठ बागोरियो आया और आपरे पीर में 500 रुपया दिया। नहीं भाई, रुपयो तो नहीं काढूं बारे। तो आपसे निवेदन है, धन्यवाद। आइएगा गुरु वंदना के साथ शिष्य अपना गुरुदेव ने अरदास करे, प्रभु। ए जी आपनी वेता ओ जगत में जी ओ। ए जी गुरुदेव नी होता ओ जगत में जी। अरे कुण करतो रे मारी साई, गुरासा ने बलिहारी। जय हो गुरुदेव की जय हो, आदेश, अरे भाई ए जी आपनी वेता मारे जगत में जी, गुरुदेव नी होता इसी जगत में जी। कुण करतो, कुण करतो रे मारी साई, गुरासा ने बलिहारी। वारी वो गुरु दाता आपने बलिहारी। ओ जी मारा गुरासा ने बलिहारी जी। वारी वो, वारी वो। बलिहारी। ए जी अतंग जुगाड़ो। आज भवजल डूबती तार दियो जी म्हाने। भवजल डूबती तार दियो रे, इण भवसागरिया रे मांय भयो आनंद भारी। सुख सागरिया रे मांय भयो आनंद भारी। भारी वो, भारी वो, भारी वो, भारी वो, गुरुदेव, गुरुदेव ने बलिहारी। ओ फूलगिरी जी री बीनती वो, ए जी फूलगिरी जी री बीनती रे, कोई दुर्बल, दुर्बल, दुर्बल करे वो पुकारी, अरज सुणी ल्यो म्हारी। दुर्बल करे वो पुकारी, अरज सुणी ल्यो म्हारी। हरि वो गुरु दाता आपने बलिहारी। ए जी म्हारा गुरु सा ने, म्हारा सतगुरु जी ने, म्हारा सायब जी ने बलिहारी जी, जी, जी। वारी वो, वारी वो, वारी वो, गुरुदेव, गुरुदेव, आपने बलिहारी। वारी वो गुरु दाता आपने बलिहारी। वारी वो गुरु दाता आपने बलिहारी। गुरु सरीसा देव हमारे मन भावे, गुरु सरीसा देव हमारे मन भावे, ओ जी ना मन भावे, हमेशा मन भावे, सदा मन भावे। गुरु खोले वो भरम रा द्वार, जीव सुख पावे। ए जी गुरु सरीसा, गुरु सरीसा देव हमारे मन भावे, ओ जी ना मन भावे, हमेशा मन भावे, सदा मन भावे। गुरु खोले भरम रा द्वार, जीव सुख पावे। खोले भरम रा द्वार, जीव सुख पावे। खोले भरम रा द्वार, जीव सुख पावे। प्रेम से बोलिए। संत श्री हरिराम जी महाराज की, बोलो श्री गौ माता की, इंद्र भगवान की जय हो। बोलो धरती माता की जय हो। इनको जयकारो लगाओ, सबने जरूरत है, है ना जरूरत?